ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय मंत्री मनोहर लाल खट्टर ह स्वच्छ भारत मिशन शहरी कार्य मन के करिन समीक्षा। बइठका म छत्तीसगढ़ के नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव घलो होइन वर्चुअल शामिल। छत्तीसगढ़ नगरीय प्रशासन विभाग ह रैली, आम सभा अउ आने कार्यक्रम के बेरा सुरक्षा बर जारी करिस जरूरी दिशा निर्देश। अउ छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह कोयला अउ राखड़ ल ढांक के परिवहन करे बर जारी करिस आदेश। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय आवास अउ शहरी कार्य मंत्री मनोहर लाल खट्टर ह दिल्ली ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग म स्वच्छ भारत मिशन शहरी कार्य मन के समीक्षा करिन। ये बइठका म छत्तीसगढ़ के नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव घलो वर्चुअल शामिल होइन। बइठका म केंद्रीय मंत्री ह शहरी स्वच्छता के कारज मन ल अउ जादा प्रभावी बनाए के निर्देश देइन हे। ओमन स्वच्छता इकाई के चिन्हांकन अउ स्वच्छता ही सेवा अभियान के तैयारी के घलो समीक्षा करिन। श्री साव ह बतइन कि राष्ट्रीय स्तर के तर्ज म प्रदेश म स्वच्छता प्रतियोगिता आयोजित करके विजेता नगरीय निकाय मन ल इनाम दे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जापान दौरा के बेरा ओसाका के एसएएस सावना कंपनी लिमिटेड ल छत्तीसगढ़ म निवेश बर नेवता देइन हे। ओमन कंपनी ल छत्तीसगढ़ म अत्याधुनिक खाद्य प्रसंस्करण इकाई अउ उन्नत इलेक्ट्रॉनिक्स विनिर्माण सुविधा स्थापित करे के प्रस्ताव देइन हे। मुख्यमंत्री ह किहीन कि ये परियोजना मन न सिरिफ कृषि क्षेत्र ल मजबूत करही, भलुक उच्च तकनीकी विनिर्माण ल घलो प्रोत्साहित करही। एखर ले राज्य के युवा मन बर रोजगार के नवा अवसर सिरजही। मुख्यमंत्री ह ओसाका म आयोजित वर्ल्ड एक्सपो म किहीन कि अवइया बेरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी घलो जापान के दौरा करही। श्री मोदी के ये यात्रा ले दूनों देश के बीच तकनीकी, औद्योगिक अउ सांस्कृतिक सहयोग मजबूत होही। मुख्यमंत्री ह बतइन कि ये वर्ल्ड एक्सपो म छत्तीसगढ़ के सांस्कृतिक धरोहर अउ औद्योगिक प्रगति ल विश्व स्तर म चिन्हारी मिलही। छत्तीसगढ़ के नगरीय प्रशासन विभाग ह रैली, आम सभा अउ आने कार्यक्रम के बेरा सुरक्षा अउ सड़क दुर्घटना ले बांचे बर जरूरी दिशा निर्देश जारी करे हे। नगरीय प्रशासन विभाग के निदेशक रेमेजियस एक्का ह बतइन कि नगरीय निकाय मन म सड़क अउ सार्वजनिक जगह मन म पंडाल, धरना अउ आम सभा, रैली एके बेरा 5000 वर्ग फीट क्षेत्र म जादा ले जादा 500 अउ ओखर ले जादा क्षेत्र म 500 ले जादा लोगन के ठहरे बर अनुमति लेना अनिवार्य होही। ओमन बतइन कि बिना अनुमति के रैली, आम सभा अउ आने कार्यक्रम नइ करे जा सकही। श्री एक्का ह बतइन कि आयोजक मन ल मानचित्र, आयोजन स्थल, तिथि अउ आने जरूरी विवरण देना पड़ही। एखर अलावा ओमन आपातकालीन निकासी द्वार म पुलिस, चिकित्सा सहायता अउ दमकल विभाग के नंबर स्थानीय भाषा म प्रदर्शित करना होही। ओमन किहीन कि यदि सार्वजनिक संपत्ति ल कोनो घलो नुकसान पहुंचाही, त प्रशासन ह आयोजक ले एखर वसूली करही। छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह एक ठन आदेश जारी करत किहिस हे कि कोयला अउ राखड़ के परिवहन गाड़ी ल ढांक के ही करे जाही। मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा अउ न्यायाधीश रविंद्र कुमार अग्रवाल के डिवीजन बेंच ह किहिस हे कि बिना तालपत्री ढांके गाड़ी मन ल परिवहन के अनुमति झन दे जाय। एनटीपीसी अउ एसईसीएल के अधिकारी मन कोर्ट ल बतइन कि कोयला अउ राखड़ के परिवहन करइया मन ल निर्देश दे गे हे। एखर बाद एखर ऊपर कोर्ट ह नियम के उल्लंघन करइया मन ल उंकर ऊपर कड़क कार्रवाई करे के आदेश दे हे। छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह प्रदेश के प्रमुख सड़क मन के खराब स्थिति अउ उंकर रख-रखाव म लापरवाही के सेती नाराजगी जताए हे। मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा अउ न्यायाधीश बीडी गुरु के डिवीजन बेंच ह एक ठन जनहित याचिका ऊपर सुनवाई करत लोक निर्माण विभाग अउ राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण के सचिव ल नोटिस जारी करके शपथ पत्र म जवाब पेश करे के निर्देश दे हे। ये मामला म 4 सितंबर के फेर सुनवाई होही। सुप्रीम कोर्ट कॉलेजियम ह देश भर के 14 हाईकोर्ट के न्यायाधीश मन के तबादला आदेश जारी करे हे। एखर तहत छत्तीसगढ़ हाईकोर्ट के न्यायाधीश संजय अग्रवाल के तबादला इलाहाबाद हाईकोर्ट करे गे हे। उहें, इलाहाबाद हाईकोर्ट के वरिष्ठ न्यायाधीश अतुल श्रीधरन ल छत्तीसगढ़ हाईकोर्ट भेजे गे हे। बता दन कि संजय अग्रवाल इलाहाबाद हाईकोर्ट जवइया छत्तीसगढ़ के दूसरइया न्यायाधीश हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। राज्यपाल रमेन डेका खैरागढ़ दउरा के बेरा चंदेली गांव पहुंचिन। ए दौरान ओमन आने-आने विभाग अउ महिला समूह के डहार ले लगाए गे प्रदर्शनी ल देखिन। ओमन समूह के महिला मन के हाथ ले तैयार करे गे उत्पाद, खाए के जिनिस, परिधान अउ ग्रामीण उद्यमिता के उदीम के प्रशंसा करिन। ये मौका म राज्यपाल ह किहिन कि महिला मन के समूह ग्रामीण अर्थव्यवस्था के मजबूत कड़ी आय अउ सरकार डहार ले ये समूह मन ल सरलग सहयोग प्रदान करे जावत हे। ओमन केंद्र अउ राज्य के प्रायोजित आने-आने योजना के हितग्राही मन ले घलो भेंट करिन। ये मौका म स्वच्छ भारत मिशन के तहत महिला समूह मन ल कचरा सकेले बर रिक्शा गाड़ी घलो दीन। खैरागढ़ दौरा के बेरा राज्यपाल ह सोनपुरी गांव पहुंच के ग्रामीण मन ले गोठबात करिन। ये बेरा ओमन सोनपुरी गांव ल आदर्श गांव के रूप म विकसित करे बर सबो विभाग ल जोरदार प्रयास करे के निर्देश देइन हे। बिलासपुर के स्वर्गीय दिलीप सिंह जूदेव शासकीय सुपर स्पेशलिटी अस्पताल म अब मरीज मन के इलाज एम्स रायपुर के तर्ज म करे जाही। एखर बर बिलासपुर के शासकीय सुपर स्पेशलिटी अस्पताल अउ एम्स रायपुर के बीच समझौता ज्ञापन ऊपर हस्ताक्षर करे गिस। एखर तहत अब बिलासपुर वासी मन ल अपने शहर म उच्च स्तर के स्वास्थ्य सेवा मिल पाही। ये मौका म बिलासपुर के अस्पताल अधीक्षक डॉक्टर भानु प्रताप सिंह ह किहिन कि ये समझौता ले अस्पताल के डॉक्टर अउ पैरामेडिकल स्टाफ ल एम्स ले जोड़े जाही अउ प्रशिक्षण दे जाही। एम्स रायपुर के कार्यकारी निदेशक अउ मुख्य कार्यकारी अधिकारी लेफ्टिनेंट जनरल अशोक जिंदल ह किहिन कि राज्य सरकार सरलग सार्वजनिक स्वास्थ्य मॉडल ल मजबूत बनाए के दिशा म कारज करत हे। केंद्र सरकार नियोक्ता अउ कर्मचारी मन के पंजीयन ल बढ़ावा दे बर 1 जुलाई ले स्प्री योजना शुरुआत करे हे। ये विशेष पंजीकरण अभियान 31 दिसंबर तक चलही, जेखर तहत नियोक्ता अउ श्रमिक मन ल कर्मचारी राज्य बीमा निगम, ईएसआईसी योजना ले जुड़े के मौका मिलही। योजना के तहत रायपुर, बिलासपुर, कोरबा अउ दुरूग के क्षेत्रीय अउ उप क्षेत्रीय कार्यालय मन म जागरूकता अभियान, हेल्प डेस्क अउ संगोष्ठी के आयोजन करे जावत हे। योजना के उद्देश्य लाखों असंगठित, अस्थायी अउ ठेका मजदूर मन ल ईएसआई के दायरा म लाना हे, ताकि ओमन ल स्वास्थ्य सेवा, मातृत्व सहायता, आर्थिक सहायता अउ आने सामाजिक सुविधा के लाभ मिल सकय। शराब घोटाला म जेल म बंद पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के बेटा चैतन्य बघेल ह एंटी करप्शन ब्यूरो के डहार ले दर्ज एफआईआर ऊपर चलइया जांच ल रद्द करे के मांग वाले अपन याचिका ल वापस ले ले हे। छत्तीसगढ़ हाईकोर्ट के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा अउ न्यायमूर्ति बीडी गुरु के डिवीजन बेंच ह एखर अनुमति दे दे हे। बता दन कि चैतन्य बघेल के डहार ले लगाए अर्जी म एसीबी के जांच ल कानूनी रूप ले अमान्य बतावत रद्द करे के मांग करे गे रिहिस। राज्य सरकार ह याचिका ऊपर शुरुआती आपत्ति दर्ज करे हे। एखर बाद चैतन्य बघेल के वकील मन कोर्ट ले याचिका वापस ले के अनुमति मांगिन, ताकि भविष्य म मजबूत आधार संग नवा याचिका दायर करे जा सकय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय मंत्री मनोहर लाल खट्टर ह स्वच्छ भारत मिशन शहरी कार्य मन के करिन समीक्षा। बइठका म छत्तीसगढ़ के नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव घलो होइन वर्चुअल शामिल। छत्तीसगढ़ नगरीय प्रशासन विभाग ह रैली, आमसभा अउ आने कार्यक्रम के बेरा सुरक्षा बर जारी करिस जरूरी दिशा निर्देश। अउ छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह कोयला अउ राखड़ ल ढांक के परिवहन करे बर जारी करिस आदेश। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।